सांग मैंने मोर गोटे न्यू ब्लॉग टी भिडियो आसी पार ना टे कम थिला एबे भिडियो आसो टे टाइम आसीगला 1:30 पारा टे छाड़द चलतु ब्लॉग देखा पांटा टे ढालीद उड़ुंट दी चार्टा उड़ुंट पार छाड़ी देखा ए 9टा गोटे आई आखि की देखिए आखिटा देख पूरा चीन चीन 9टा पड़ेला साड़ी आउ भी पाए छुआ फुटे ये गोटे खाली अंडारे बही ये हलटा छुआ फुटे देख छुआ गोटे छुआ फुटे ये जोड़ा कड़ा में 2टा छुआ फुटे जोड़ा अंडा दे दीजिए ये भी अंडा फुटिया टाइम है नहीं देखो पारा छाड़ देली सब पारा छड़ा गले वर्षा दिन अल्प अल्प खाए कहीं हजम माइटर टे हजम माइटर आ गए बाघुआ नटे तार हजम होनी गला तले अच्छे अल्प देले खाया माने कौन कहले ना वर्षा सीजन टा ना अल्प खाया देले भल ये बाघुआनटा बाघुआनर खाया टी हजम हो खाया दे दो ठिया देख माने बुढ़ाटा ना टे अल्प मता अच्छी देख घुमुरुच पूरा चीन टा पूरा जोड़ा पूरा हेवी मत माटीटा भी सरीगला माटीटा टाइम होनी तो माटीटा आनी होनी हमारे वर्षा तो वर्षा देखते कि उठे टे बादल फचा अच्छे आउ कि समय जाऊ 2टा 3टा बेलू वर्षा पूरा नादुच पकाउच माने बाहर कर घर बाहर कर चलो पांटा नहीं आसे आप देखिए एका ना पांटा पांटा दे दिली पाटा दे दो गाड़ी पड़े केड़ी टाइप पठा छुआ ये अंडा दी भीतर भी पारा पशिगले ये अंडा दीज ना छुआ अंडा उसुमे को
ଯାଉଛି ଖାଉନି ପିଉନି ଖାଲି ଅଣ୍ଡା ଉଷୁମ ଖାଉ। टें टें चढ़ी जाଉଛି ସବୁ ତାକୁ ଅନଉଛନ୍ତି ଚଢ଼ି। ଆଉ ବି 8ଟା ପାରା ସେଲ୍ ହେବାର ଅଛି, 3ଟା ନହର ଆଉ ସବୁ ମାଇ। ଯାହାର ଦରକାର ମୁଁ ନମ୍ବର ଦେଇଦେଇଛି, ମୋତେ ସେଇଥିରେ ଫୋନ୍ କରିଦେବେ, ମୁଁ ଆପଣଙ୍କ ଭିଡ଼ିଓ ଛାଡ଼ିଦେବି। ଭଲ ଭଲ ଟପ୍ ଟପ୍ ମାଇ ପୁରା ଦେଇଦେଉଛି, ତାର ଟିକେ ଅସୁବିଧା ଅଛି ସେଇଥିପାଇଁ ଦେଇଦେଉଛି। ଯାହାର ଦରକାର ଆପଣ କହିବେ ଆଉ। ସେ ମାଇଟା ଦେଖନ୍ତୁ କିନ୍ତୁ ହେଉଛି ଏ ମାଇଟା ନୀଳା ମାଇଟା। ନହରକୁ ନହର ଅଣ୍ଡିରାକୁ ଗୋଡ଼ଉଛି, ତା ମାଇକି ନ ଗୋଡ଼େଇକି ଅଣ୍ଡିରାକୁ ଗୋଡ଼ଉଛି। ଏଇ ଆ ଥାଣି ଦେଖନ୍ତୁ କିନ୍ତୁ ନହର ମାଇକି ଖୋଜିଲା, ମାଇକ ଅଛି। ଏଠି ଖାଉଛନ୍ତି ମାଟି। ଉଡ଼େଇ ଦେବା ଏପଟ ଛାତକୁ, ବିଲେଇ ଯାଉଛି ନା ଏପଟ ଛାତକୁ। ହାଇ ଯାହା କୁହନ୍ତୁ ଏ ନହରଟା ଚିହ୍ନଟା ପୁରା ବୋବାଲିଆ ଦେଖାଯାଉଛି, ତା ଆଖିଟା ଦେଖନ୍ତୁ ଦେଖଉଛି ବୁଲୁନି କ'ଣ, ତା ଆଖିଟା କିନ୍ତୁ ମସ୍ତ ଆଖି। ଘରେ ଟିକେ ଡାକିଲେ କାମ ଥିଲା, ପଳେଇଥିଲି ସେଇଥିପାଇଁ। ଖରାଟା ଟିକେ ଭଲ ହୁଅନ୍ତା, ଖରାଟା ଟିକେ ହେଲେ, ଖରା ତ ହଉନି। ପୁଣି ପଶିଯାଉଛି ଘର ଭିତରେ। चलो
ହେଭି ମଥା ଦେଉଳିଆଟାକୁ ଦେଖନ୍ତୁ ତା ଆଖି ପୁରା ହେଭି ଯେ ଧରା ପଡ଼ିବ ଯଦି ତା ଆଖିରେ ଆଇ ଡ୍ରପ୍ ପକେଇଦେଲେ ଭଲ ଲାଗେନି ଟୋଟାଲି ଧରା ପଡ଼ୁନି। ଭିଡ଼ିଓଟା ଯଦି ଭଲ ଲାଗିଥିବ ଲାଇକ୍ ସେୟାର ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିଦେବି। ରହିଲି ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।